नहीं गरिया हो चाहत निशा दी तू बताओ गरिया ही छोड़ दे ना ना गरिया बहुत कैमरा लागल बा भाई गरिया दी छोड़ दे दे दो ना ना सुना दो हम सोच के केहू के बोलीला। हां गोलू जी काहे सब कलाकार हो से डेराई रहेला अभी तक कलाकार के सोच से पूछी लेकिन हम नहीं डेराई डेराई के भी ना चाहिए हम एकदम ना डेराई चलिए ने गोलू दूध पीला कटोरा आए गोलू तहर निशा कैसा गड़खा गड़खा में घूमेली बिलैया बोलो लजा गइलू का काहे के लजाई हो कहीं अच्छा लगता। आज के प्रोग्राम अलग होता बहुत दिन प्रोग्राम होई रौरो गौले बानी निशा भी गौले बानी हमहू गौले बानी लेकिन आज के प्रोग्राम अलग होता ऐतिहासिक और साफ सुथरा होता। हाँ हां साफ सुथरा होता लेकिन यूट्यूब वाले भैया लोग तनी ठीक से डलियो साफ सुथरा गाड़ी होता है। हाँ एक जना डलला खराब तो महेंद्र नाथ ले बीती है चैनल कि फूर दे चिड़ैया नी रिंच पे खूब बाजल रहा काहे ना गाना हम ही गा देले रहती झूठो के गोरा फिर से गाती हम डिलीट करा दे कि फूर दे चिड़ैया नी अब उड़ जाल सैया हो कमैया में सलैया देह जाहि दैया हो कमैया में सलैया देह जाहि दैया हो कमैया में सलैया फूल से चिड़ैया नी अदिति उड़ जाल सैया हो कमैया में सलैया। लेकिन यही पे एगो हमनी के गाइले जा कि जींस या शॉर्ट जब आ पेन्हल झार हो हीरो से ना कम लागत आ राजा जी हमार हो हीरो से ना कम लागत राजा जी हमार हो हीरो से ना राजा जी हमार हो हीरो से ना राजा जी हमार हो हीरो
तिलक चढ़ेला तब स्टार्टिंग में जब तिलकहरू लोग अगना में आवेला तो गावल जाला, लेकिन यही में एगो गावल जाला जब दुल्हा बारात लागेला माड़ो में जाले कि छोटी मोटी सास बाड़ी अलमहर दमाद हो अतनिया सनिहुरई बबुआ परिझिलार हो अतनिया सनिहुरई बबुआ। ई सब तो हमने के यहाँ चलबे करेला, लेकिन जन पारंपरिक में झूमर गावल जाला निशा दी रघु एगो समझ सकता नहीं, लेकिन आई कि ऐजे के शेरवानिया पहन के अब भैया हमर आइले हो आ काहे के समधिनिया खेलड़ी आ बेटी जान मवली हो आ काहे के समधिनिया कि ऐजे के शेरवानिया पहन के ऐजे के शेरवानिया पहन के बाबू हमार आइले हो काहे के समधिनिया काहे के समधिनिया बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया बेटी जाना मवली हो काहे के समधिनिया पारंपरिक में बहुत ऐसे कलाकार बालो हमने के मंच पर अभी कार्यक्रम देवे खातिर और हम चाहब कि